बलौदाबाजार के सुहेला अंचल के स्कूल मन म प्रथम प्रधानमंत्री पंडित जवाहरलाल नेहरू के जन्म दिवस ल बाल दिवस के रूप म आत्मानंद उत्कृष्ट विद्यालय सहित अंचल के शांति देवी विद्यालय, प्राथमिक शाला, पूर्व प्राथमिक शाला म हर्षोल्लास के साथ मनाए गइस। बाल दिवस के अवसर म विद्यार्थी मन के द्वारा आनंद मेला के आयोजन करे गइस। आनंद मेला म लइका मन के संगे संग गुरुजी मन घलो मजा लुटिस। स्टॉल म कोल्ड ड्रिंक, कॉफी, आइसक्रीम, बरा, ब्रेड पकौड़ा, भजिया जइसे नाश्ता बने रहिस। आज है बाल दिवस है, तो बाल दिवस के उपलक्ष्य पे हमारे स्कूल के बच्चों के लिए ये आयोजन किया गया है। जी। इसमें सारे बच्चे बहुत खुश हैं और बहुत अच्छे से आयोजन कर रहे हैं। हम लोग भी इस आनंद मेला का आनंद ले रहे हैं और टुकड़ा का स्वाद ले रहे हैं। प्रथम प्रधानमंत्री पंडित जवाहरलाल नेहरू जी के जन्म के उपलक्ष्य में जी। बाल दिवस का आयोजन होता है, तो उसी के लिए हम लोग यहाँ आनंद मेला का आयोजन किए हैं, उसी के लिए। आनंद मेला क्यों लगाए हैं आप? उससे क्या होगा? खाने पीने की चीज़ रखनी है? हाँ, खाने पीने की चीज़, मतलब ये हमारा पहला अनुभव है कि कैसे सामान बेच सकते हैं, कैसे ग्राहकों को बुलाया जा सकता है, उनका मतलब अनुभव के लिए आयोजन किया है। बहुत ही अच्छा अनुभव है। बच्चों में काफ़ी उत्साह है। बच्चों ने पूर्व में हमसे इच्छा जाहिर की थी कि बोले बाल दिवस के उपलक्ष्य में हम लोगों के लिए कुछ करना है। जी। तो मैंने उन्हें सुझाव दिया था जी। कि बेटा एंजॉय भी करो जी। और कुछ अनुभव लो। जी। और ये तो अभी शुरुआती दौर है। जी। बच्चों के मन में काफ़ी उत्साह है। जी। और अभी से वो कहना प्रारंभ कर दिए कि इस प्रकार का काफ़ी प्रचार प्रसार करके हम लोगों के आनंद के लिए इसका आयोजन पुनः